एक बात तो बेटा। के? भगवान के घरां देर सै, अंधेर कोनी। फिर दादा, पहले तो तू नू कहा करता भगवान के घरां न्याय कोनी। अरे मैं कहा तो करता, अर आज भी कहूँ सूं, फिर इस बात में फर्क सै बेटा। फर्क के होता इसमें? तू बाळक सै, तन्नै कोनी बेरा। बता दे दादा। इबे कोनी बतांदा मैं तन्नै। क्या? इधर ये बात बुझ्या कोनी करै। क्यों? है ना, इन बातां में कोई राज होया करै। अर राज की बात है ना, न्यू कोनी बताया करै, कोई टेम आणै बताया करै। दादा, मैं तेरा पोता कोनी? तू प्यार कोनी करदा मेरे तै? आज बता दे के बात है। बेटा, मन्नै बेरा पट गया, तू मानना कोनी, कहाणी सुणाएगा। दादा, कहाणी तो मैं सुन के ही रहूंगा, इतना मेरा हक भी है। चलो बेटा, ना ए मान्नै तो फिर सुण कहाणी आज। सुणा दे। मेरा न कड़ै जा रही है, रोटी पाणी भी कोनी बणाई, खेत में था। हाँ, कड़ै जा रही थी, रोटी भी को बणा राखी नै। कड़ै के जा रही थी मैं तो, सुणोगे ना तो खुश हो जाओगे। सुणो तो खुश हो जाओगे। हाँ। इसी के बात सै? बाला सेती गई थी। बाला सेती है, बाला ए पाओ तन्नै। बाला माड़ी सै, स्याणे धोरै गई थी। स्याणे क्या खातर गई थी? क्या खातर था? आप दोनों डंडूक से बैठे, औलाद बिना के सै, न्यू बता दो। फिर स्याणा पै के औलाद धरी सै? फिर देश बावळा ऐ सै के स्याणा धोरै जा सै, क्यों कोनी स्याणा धोरै औलाद? खूब सै। या मन्नै दुनिया बावळी लागै सै, अपणा घर का काम करो, स्याणा के धरया सै बता, वो तो ठगण का काम है उनका तो। बावळे ना हो तम, घर भी तो औलाद के सेती चालता हो, औलाद ते ना होगी तो घर क्यूकर चालेगा? रे तो औलाद तो भगवान की देन सै, हो ना हो, बता उसमें स्याणा के कर लेगा? भगवान भगतां के बस में सै, सुणै भी गा मेरी बात। अगला न्यू कही सै, किते गा बंध रही हो नै, वो गतवाड़ा फूक दिए। ले, इस ढाळ के काम बताऊं सै बोल। तो तन्नै के आग लाए तो छोरे हो जाएंगे। ओटी सै पक्की। इसा भगत कौन हो गया? भगत कौन के हो गया? लेगी थी मंदवाला। फिर ये अरे पक्की बात सै, कईयां नै करके देख राख्या जियो। अर तू और बोल्या चाल बे सेती। फिर तू कर देगी यो काम? क्यों कर, क्यों कोनी, सेती तू चाल पड़िए, रात नै फूकणे हैं। रात नै फूकणे सै बोल। हाँ। सै तो करड़ा है काम, इसी बात बताऊंगी, कोई और बात कोनी बता दी। ये बता फूकण वाला किसी नै बेरा पाट गया ना, तो आप ही नै और मारेगा कोई ना। टेम बताया सै सही, बावळा क्यों रे, हमें सेती चालिए तो यो काम मैं आप कर दूंगी। कै बजे बताया है? तन्नै बजे बजे इब्बे बताऊं, इब्बे करना सै, टाइम बता दूंगी मैं तो, सेती चालिए तो। इब तक आ जाओगे इतनी देर में, इब न्यू कहता यो ठीक कोनी। अरे ठीक तो कोनी स्याणी, फिर के करां, इब तै कह है, अर औलाद खातर तो करणा ही पड़ेगा किमे न किमे। औलाद खातर के के करणा पड़ जाए, अर औलाद बिना सै भी के, न्यू बता तू। बात तो ठीक कह तू। फिर रोटी राटी बणा दियो हूँ मैं। हाँ, रोटी बणा ले। ठीक सै ना? फिर चाल पड़ूं, मैं चाल पड़ूं, और के करूं? शनिवार नै फूकणा है। शनिवार नै? हाँ। आज के बार हो गया? आज बृहस्पतिवार। परसों। ठीक सै ना? ठीक सै। याद रखिए। फिर यो ध्यान तै काम करणा पड़ेगा, कदे न्यू जाके न। जिस तरह बताई सै ना, वो सारा काम मैं आप कर दूं, तू मेरे सेती चालिए बस। तू एक काम कर, बाला नै क्यों ले जाना है? बाला नै काढूंगी मैं, बाला दर्शन नहीं करने उस जगह। अच्छा, आप ही नै चालणा है क्या? आप ही नै चालणा है। ठीक सै ना? भाई, स्याणी ना मानै तो चल लांगे, देख मन्नै तो डर लागै सै, कदे कोई देख ले। ना, तन्नै औलाद कोनी चाहिए के? औलाद तो चाहिए सै, औलाद बिना के सै? फिर तड़के ही बाहर ना लिकड़ां नै, लोग मुंह माथा देख के भी राजी कोनी अपणा, लोग नर भाग मिल गए। बात तो ठीक है। फिर? अर को तन्नै जीण दे, तेरै ताने मारे। हाँ, ताने तो खा ली मैं, आधी कर दी। और बांझ लुगाई का के जीणा है? हाँ। ठीक सै, तू रोटी बणा ले। या भी कोनी मानना, पण के करै चंद्रपाल? देख, या भी ठीक है, औलाद नहीं तो किम्मे कोनी, औलाद खातर किम्मे न किम्मे तो करणा ही पड़ेगा। चंद्रपाल। हाँ बाबू। हाँ भाई, तू बाहर गया जद भी कोनी बोल्या, इब घरां आया जद भी सीधा जाण लाग रह्या, के बात? तन्नै भी बाबू जक कोनी पड़ै, मैं किम्मे करूं, बीच में टांग अड़ाणी, अपणे बैठ के होक्का पी ले, आराम तै बैठा रह रे। अब बेटा न्यू बता, अपणे घर का बाळक नै जे नहीं बोलै है, तो दूसरे नै किसनै बोलै है? तो तन्नै के करणा बोल के नै? ईब तन्नै कर लिया काम करणा तो आराम कर ले तू, तन्नै भी जक कोनी पड़ै। बेटा मैं आराम में करूँ, फिर बड्डा स्याणा माणस नै चिंता हो घर की। क्या की चिंता? चिंता हमनै सै, तन्नै क्या चिंता है? दो रोटियां की चिंता है, वो तन्नै मिल जाए सांझी सवेरी। पण तेरी है ना आदत हो रही खराब, किम्मे काम में जाओ, के करै सै, के नहीं, न्यू कोनी सोचै, अगला के काम जाण लाग रह्या सै, बीच में टोकणा। बेटा, या बात तो तू गलत कह। मैं सही कहूँ बाबू, पर तेरे दिमाग में कोनी बैठे। हाँ बेटा, तू गाभरू हो गया, मैं बूढ़ा हो गया, मेरे दिमाग में क्यां ना बैठे थी। फिर एक बात कहूंगा लाडला, जो तू करण लाग रहा है ना, वो गलत करे बेटा। बाबू, जो मैं करूँ ना, वो सही करूँ सूं, कोई गलत कोनी करदा। अर ये प्रवचन है ना, तेरे धोरै राख्या कर। हाँ भाई, तन्ने मेरी बात प्रवचन लागे है। फिर मैं बताऊं तन्ने एक बात, आगे पछताओगा। रहण दे, गलत रास्ते नहीं चाल्या करदे। बड्डा स्याणा माणस कोई भी घर में हो, वो कद्दे भी गलत कोनी कहे, राह सिर की बात कहेगा। तो हम के गलत करण लाग रहे ना? किसे का किमे ठा के ल्यावां, चोरी करां सां, जारी करां, बता के गलत करण लाग रहे सां? पर तेरे तो है ना, न्यू लाग रही बेरा के करे सै, के करे सै। एक बार हम ही कोई बढ़िया काम करां हां। चंद्रपाल भाई, एक बात बताऊं तन्ने, कद्दे भी कोई बड़ा स्याणा माणस बात कहंदा हो ना, उस बात ने सोच्या करे बेटा, अक बाबू गलत कहे, ठीक कहे, अर फिर उस काम ने करे, जब तो लागे ठीक। तू तो चढ़दे डाण हो गया, अक बाबू तू तो गलत ए कहे, मैं गलत तो एक बै कह्या करे सै, तू तो रोज का खसमाना हो गया, खेत में जा तो टोकेगा, किते और काम जा तो टोकेगा, हैं? न्यू कोनी भाई, आपका काम लाग रहा, लाग्या रहण दे। तन्ने टाइम पर रोटी मिले है ना, ना रोटी मिलती हो तो बता। ठीक सै भाई। हैं? कहूँ तो हक सिर की, ना माने तो तेरी मर्जी है, ले, मैं तो के कर सकूं? हक सिर की कहते तो बहम पकड़ लिया, हैं? मैं गया था कोई शुभ काम में, बीच में बांझी मारणी। कोनी मारूंगा बांझी भाई, टाल कर दूंगा मैं तो बोलण की, इतना ही तो सै। फिर न्यू है। पर बोलण की थोड़ी न्यू को सूं ना बोले, पण हर एक बात में क्यों कुतरणी काढ़े? के करे सै, गलत करे सै, के गलत कर दिया बता हमने किसे का? अपना कमावां अर खावां। कमावे तो खावे, वा बात ठीक सै, राह जावे, राह आवे है। फिर? फिर भाई मैं न्यू कहूंगा, जो बात सै ना, जब बुढ़ले नहीं कहे ना, तो इशारा में समझनी चाहिए। बाबू, तू इतनी समझदारी बात करे, आड़े बैठा बैठा खाट तोड़ी जा, खेत में चक्कर कोनी मार आवे, उड़े डांगर बड़न लाग रे, नुकसान होण लाग रे दुनिया भर का। ठीक सै भाई, मैं तो चल्या जा खेत में, या एक कसर रह रही थी, आज या ही पूरी कर दी। बाबू, मेरी बात सुन, तू खा पी अर मौज ले, अर तन्ने तेरी घणे दिन चला ली, इब जो मैं करूँ ना वो करण दे, बीच में ना बोल मन्ने। कोनी बोलूं भाई। हाँ। ठीक सै। हाँ, अपना बैठा रहा कर आराम से। अरे निरभाग, मैं तेरे भले की सोचूं हूँ, तेरा बुरा कोनी करदा। आँख खोल ले। इसने भी है ना दिमाग खराब कर राख्या सै, किन्नी कर ल्यो, बीच में फच्चर ठोकणी, न्यू कोनी अपना पड़्या रहूं। क्यां तै ऊंचे ऊंचे बोलो थे? ऊंचे ऊंचे के, बाबू सै ना, इसका जक सै। है ना, अब डैण ने बीच में टांग अड़ाणी। कित्ते जाओ, कड़े गया था, यो काम गलत सै, फलाणा। मखा के चोरी जारी करां हमी? सही बात है। के गलत काम कर दिया बता? हैं? न्यू कोनी, अपना दो टूक खा ली और पड़्या रहूं खाटली में। है कि सांस बंद कोनी हो, मैं इस तै डरती ओट में गई थी, ने बेरा कोनी पाटण दिया। जे इसने बेरा पाट जाएगा, तो रांधण खाण मचा देगा। रांधण के खाया पिया काढ लेगा, ये तो इसा सै। इसने तो हर एक बात में न्यू सोच ले भाई, के करण सै के नहीं, खेत में जा तो टोकेगा, किते और काम जा तो टोकेगा। सूंघी जागा सुगनी। हाँ, न्यू कान लगाए रहा, न्यू कोनी राम के नाम ले लूं। हाँ, हाँ। बुढ़ापा सै, कौन के करण लाग रहा सै, कौन कड़े जा सै, कौन के करे सै, बस ये लागी। मैं भी बाहर लिकड़ूंगी, तो पैड़ गेणी जा, बता दे इसने के मतलब। सबकी, औरां की भी, बाहरल्यां की भी उलाहने कई आ लिए। आई जावा। लो, टोकी जा सै, तू कड़े जा सै, के करेगा? वो तन्ने के मतलब सै, अगले किम्मी करो, कड़े जाओ। कुआं पड़ेगा देश न्यू का, तू जिएगा एकला न्यू का, न्यू का ध्यान है। जिद रोला हो रहा था, मैं धमकाऊं था, अब तन्ने मखा जक कोनी पड़े, हैं? ना, इन्हें टीकड़े खाने दाओ टाइम पर, रोटी क्यों खाना आराम से? और दो घड़ी खेत में जाया, नरम जाया, और पड़े बाण तोड़ी जा। खेत की कह दी तो बोले, या एक कसर रह रही थी, या और पूरी कर दी, बोल। क्यों, क्या हो रहा न्यू का तेरा? दाऊ हट्टा कट्टा पड़्या न्यू का। दाऊ सै, खेत में तो जाए इसका सै, हम के बता इस पहाड़ बुआ। खेत में जाइए ना, वाई बात है, लोगां की पैड़ कौन गिणे है? हाँ, अड़े। फलाना इतने चक्कर काट गया, तकड़ा इतने चक्कर काट गया। दरवाजे में बैठा बैठा न्यू जो। वो लिया के पलंग दे दे। हाँ, यो लिया सामान दे। ले, ठीक सै। हाँ, दिमाग तो खराब कर दिया। ओ यार, ले, पड़्या रहने दे। ठीक सै, पड़्या रहेगा। न्यू करी जाएगा, इसका तो है ना, आदत हो रही सै बिना काम की। साहब, यूं ही घेर देंगे ऊपर तली। के करण लाग रही है तू? के करण लाग रही है? देखियो ना भाई, यूं ही घेर देंगे ले लिया के ने। के घेर दिया? ये के घेर दिया, ये हेलमेट है। ये भी लागी रही तो देख, छोरे ब्याह लिए, बहू आ गई, बहू पा काम करा लिया कर। मौज होगी तो। बढ़िया, भगवान ने इसी सुनी अपना तो। खूब दे मैं को थी ने। हाँ। दो छोरे दे दिए, दो बहू। बहू होगी, मौज होगी। बस। ये कोई कमियां कोनी। ये तो राजी है ना तै? तै राजी कोनी? मैं तो हाँ, मैं तो खूब राजी सूं, मैं तो। बस तो तेरे तो छोरे होगे काम करणदार, मेरे बहू होगी। हाँ, तो तू भी लागी रह काम का, करवा कर बहू भाई काम। अपन कर लेंगे। इब तो तू बैठी राज करे। राज तो न्यू का करे, माड़ा मोटा करूंगी, बाण पड़ेगी बहुआं ने, एकदम बैठ जाएंगी तो बहू भी न्यू सोचेंगी, आऊंगी देख ली डांट दिया ने। हाँ, फिर भी न्यू है, बाण घेर ले, पाछे उन न्यू आदत हो जाएगी, अक माँ तो कराए से, अपने गांठ लाग रही से। मेरे तो न्यू है ना, ज्यादा तो इसकी बुढ़ड़ी ही रह से। इसका तो मन को सो न्यू घाघरा साठी और बुद्धि नाटी। बहुआं भी नुक्से मारण लाग गया बहुत। बता इसने के करना से, न्यू कोनी आराम ते बैठा रहूं, पण इसने जक कोनी पड़े। इसी बात कहते हैं, बहुआं ने भी धरी जान को ठाई जा। ले, आप इनका दवा तो कोई बात कोनी, ये बहुआं ने कहण लग गया, शर्म कोनी आओ इसने भी। शर्म क्या हो, इब न्यू लगा लियो, आप ही तो कुहाई जांदे, अर बहू क्यों कुहाऊंगी, तड़के स्यामी हो दी तो क्या बढ़ांगे। और इसने समझा डैड ने कि मान जाती हो। इसके दिमाग में कोनी आवे बात है, कह बे कर। ले बेटा, ले चा पी ले। ले। देखिए। और? ये उसने और दिया ये, तेरा दन है। दे ले, के बढ़िया बालक आए से, हैं? और? बैठे न, चाह पानी, रोटी, अरे सारी चाह का जो बेरा पड़ जाए ना, चाह बना के दे दी, तो एक जोटा रिंगा का। अरे। हाँ, चाह कर बनाई, ओ न्यू कर करया। स्याणी, मन लागे है, बाबू दिमाग डिग लिया। जो जो बूढ़ा होंदा जा है ना, जो जो निस्तरदा जा है, किते डॉक्टर ने दिखाना पड़ेगा मन तो। मैं बताऊं, कित्ते डॉक्टर का कोनी जाणा, यो जाण गोला, समोल्यां तोड़ करया। इधर दो चार लुगाई बैठ जाओ, काकी ताई, शांत आई उठे, रोटियां की कोन कहे। कोई ना, मैं फेर कहूंगा, कह जाता जक कोन पड़ेगा, क्यों किसी ने कहा करे से? तड़का आप ही तोड़ ली, बहू की ओटेंगी। इसने इतनी कह दिए, न्यू कहा, बाबू, रोटी खाणी हो ना, टाइम पर रोटी तने मिले। अर बहुआं ना कह दिए, न्यू कहा, या तो सुन ले बड़नी तो, छोटनी सुने नहीं, तेरे स्यामी बोल जाए ना, तेरी इज्जत के रहेगी, न्यू कहा। और मैं बैठा रहा कर, न्यू कहा, आराम ते। मैं देख माला भी लेके दी थी, वह फिर ना कड़े धरती, मैंने बोला, तू माला फेरण का टाइम आ गया तेरा, माला फेर। वह मैं बूझी कड़े है वा माला, बोले, वह मेरे तो याद कोनी कड़े पड़गी। इसने तो सती लिया दियो, किम्मे आट कोनी से, माला के थापा सियो। चाहे बेल लिया दे ने, किम्मे परवाह कोनी से, राम का तो जड़का कोनी नाम, राम का नाम ले कदे। इसका जबान पे कोनी आवे। यार, भुगतना पड़ेगा स्याणी हो। दुख थोड़े दुख घणे जगत में, या दुनिया दादा, होका भर ल्याऊं के? ना, रहण दे, बैठ जा। होका तो भर लिया था मैंने। भर लिया था? सुख थोड़े दुख घणे जगत में, के भोगे बिना सरे राणी, अर या दुनिया दुखी फिरे राणी। दादा, के बोला तू? मेरे को समझ में कोनी आई, फिर बता। अरे ऊपर तो हो बेर चीकणा में गुठली पावे है, और जिसने जिसा करतब करया वो उसा पावे है। मेरे तो यह बात भी ऊपर का गई। ऊपर को जाए बेटा। चल दादा, सारे ना छोड़, तू नू बता, फेरा पे कोन दिख्या तू मन्ने पाटड़ा धोरै? बेटा, उड़ै मेरा के काम, और दूसरी बात, भगवान के घरां न्याय कोनी। अच्छा दादा, तेरी गोलमोल बात मेरे किमे समझ में कोनी आंदी। बेटा, ये मेरे समझ में कोनी आंदी, मैं के कहण लाग रहा हूँ, तेरे कड़े समझ में आओ। तू जो बतावा ना, खुल के बता, कि मन्ने बेरा कोन पाटता। अरे मैंने, तू खाट पे बैठी ऑर्डर मारी जा, देख तेरे अच्छे तो पोते हो रे, और अच्छे ब्याह गए। तेरे बरगा खुशनसीब आदमी सै? ना भाई, मेरे बरगा खुशनसीब धरती पर कोई कोनी। मैं तो न्यू मानू हूँ कि या खुशी मन्ने थ्याई क्यूकर? कड़े तै आई है, समझ में कोनी आंदी मेरे तो। अरे। के बोल रहा था फिर मेरे तो? हाँ, अच्छा, तूने बता किमे काम धंधा पकड़ ली बे, ब्याह दिया, थ्या दिया? हाँ, तो फार्म भर रखे हैं, शायद इब कल बात बने जागी, पेपर दे के आऊंगा मैं। चलो, पेपर दिया और किते नौकरी से लाग जा, अपना पां पे खड़े हो जा, दो पैसा सार्थ हो जाएगा घर में, है ना? हाँ, ठीक सै दा। और स्याणे माणस कहा करे, बोला करते गेल्या करया करे, के पाप पुण्य ते डरया करे, है ना? काम करया करे, हम न्यू कहूँ, न्यू आलू डालना देखा के करा दादा, तू हर बात पे साकी सी मारी जा, मन्ने तो समझ में कोनी आ तेरी बात। मैं किमे साकी के रहा, कित की बात तू कित बोल दे है? कित्ते कोनी बोलता मैं तो भाई, मैं तो सीधा बादरा बोलूं। मैं क्यों पढ़या लिख्या हूँ, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, कि मैं जबान पे आवा बक दूँ, जबान पर चले जाने में। बूढ़ा आदमी का दिमाग बालक बरगा हो जाए, के बेरा के बके जाए, घणा ध्यान नहीं दिया करते। ठीक सै, तो मैं तेरे खातर रोटी ले आऊं। हाँ, लिया। न्यू कहा रोटी ले आऊं। लिया बेटा रोटी, इब रोटी खावां रोटी। सुना के? हाँ, के कहो थे? ये माखी बहुत घणी होगी। गर्मियां माखी होवेगी। मैं न्यू कहूं था, दादा नै रोटी घाल के दे दे। बस इब घालूं ए थी। ठीक सै तो घाल ले जा। ठीक सै, लासी मांगे था के दादा? हाँ, लासी भी दे दिए। वो तो बेरा सै, निरा चटोरा है। के था? माँ की। के मैं ना ला, रोटी का ही कहूं था मैं, दादा रोटी दे देगी। रोटी बेटी टाइम पर दे दिया करे, और माड़ी सी वार हो जाएगी तो रात दिन खाना माँ, माँ, बस 2 मिनट रुक, मैं इब्बे लाऊं घाल के। टाइम पर दे दिया यार बेटा, 2 मिनट की, उसका तो 1 मिनट लेट हो जाएगी ना, तो उसका बर्दाश्त कोनी हो भूख। ठीक सै माँ, गरम गरम रोटी पका दे दूँ। हाँ, दे दे। आए माँ, मेरे एक बात कोनी समझ में आई। मैं छोटा सुणन लग गया था, अब 25 साल का हो गया सुणदा सुणदा। हाँ। हर बात पता नहीं क्यों मारी जा दादा। बेटा, मैं बताऊं क्यों मारी जाए? पहली बात तो तामी होए रहे, जिद का न्यू करे हैं, सुहाणे कोनी। कोई तो राजी हारे पोते हों जिद, जिद भी भुंडा मुंह करी बैठा रहंदा। ते दादी मरिया पाछे वो दिन सुणन लागी थी मैं तो, भगवान का न्याय कोनी, भगवान का न्याय कोनी। ये भी दादी मर गई तो मेरा के जोर सै बेटा उसमें? ये मैं होक्का भरण खातर गया था, तो हाँ। तू चार साकी कह गया बीच बीच में, के मेरी सारी ऊपर कह गई। बता दे। बेरा कोनी इसका के तो मन में सै, के बना देड़ी जैसे। इसकी तो भगवान नै बेरा बेटा, ना किसे आगे यो न्यू बतावे, भाई मैं न्यू रोऊं सूं, कर मान मेरा न। तो बूढ़ा आदमी नै अपनी रोटी खावण मौज लेनी चाहिए, फालतू बातां किया नहीं जानी। और कोई बैठ जा, होक्का भरा जो तू भी। ले भाई, भगवान का घर न्याय कोनी। यो बेरा नी भगवान बनना चाहे सै, के बनना चाहे, बेरा कोनी बेटा। अर करी जागा, तेरा के लिए, तू क्यों गौर करया करे है? बकी जागा। क्यों, मेरा दादी घुड़की ना मड़की थी के? बेरा के इसने बेरा, मन्ने के बेरा इस बात का। वो तो गई स्वर्ग में, यो बैठा सै उरे म्हारी छाती पे चढ़ा। इसने को मौत आवे ने। के राखी सै खोटे न्यू इस ताली बात मारी जा ना, मन्ने तो जब बोझ सा लगण लग जा। अरे हमी भी म्हारी छाती सरा होने तो इसने उठ रख्या में धींग ने दिन रात आडे खुट्टे रोपी जागा। कद्दे सुथरा नहीं बोले यो आदमी कद्दे भी। अरे दूसरा ने कहा तनु कदे उड्डा सुआ हो कोनी। अरे एक बात और है, बाहर का आदमी कोई आ रहा हो ना, हाँ, जब ज्यादा सुनाओ। हाँ, जद घणी करे सै, बेइज्जती करे म्हारी हो। तेरे बाबू की सुहाण कोनी, एक सही हो, इसने भी देख के राजी कोनी। है ने भी नहीं सोचा मर जा जानी हो। बताड़े क्या हमला होगा यो। कौन ठीक समा दे दे रोटी राटी घाल की बूढ़ा आदमी ने। हाँ, कैसा बुड्ढा सै, इसा बुड्ढा था तो भगवान बचाओ, घाल दे, फिर पटा पटा करेगा वो। हाँ दादा, तेरी तो मौज होगी, टाबर भी हो गए, तेरे पोते भी हो गए, फिर किस बात की टेंशन? असली टेंशन तो इब्बे होगी बेटा, तन्ने पूरी स्टोरी सुनी तो कोनी है। इस कहानी के है, के आगे रोला होगा, हैं? इबे तो तन्ने हंसदा खेलदा परिवार देख्या है, तन्ने न्यू तो बेरा है कोनी आगे होया के। पूरी बात सुणा जब तो बेरा लागेगा। फिर दादा, पूरी बात बता मन्ने। पूरी बात बता दी। हाँ। एक बात तो सुन ले। हाँ। पूरी बात तो बता दूंगा। फिर तो कदे तन्ने घर के पीटे, न्यू कदे ओड़ा बूढ़ा तो जाए बैठ गया, अर घर का काम का ध्यान नहीं दिया। दादा, जब तक तेरे दो बैठे हमने, इतने में कोई मैं क्या कोनी। तेरा नाम लेके आयो घर का, घरां। मैं दादा धोरै जा बैठूंगा उड़ै। ये मेरे तो दादा सै नहीं सकी, ये तू ये है, तेरे धोरै बैठ जाऊं मैं। या बात तो ठीक सै, मैं नटदा कोनी, मेरे धोरै तो बैठ जा। फिर न्यू घर का काम भी जरूरी होगा। ना, मैं घर का काम किए तो किराया डाकरा पानी पिया था। इस शाम ने बार खेत में जाकर ना देख आऊंगा, चाहे फिर मैं, तू बता दे मन्ने। बहुत लंबी कहानी है, टाइम बहुत घणा लागेगा, ये शुरू भी कोनी हुई है। कोई बात कोनी दादा, मैं रोटी राटी खा के आ रहा हूँ। चलो ले भाई, ठीक, चले, सुन भी तो आ गई। बता दो। के करण लाग रही है? के करूँ थी? घर में काम तै अलावा किमे काम है कोनी मन्ने। काम तो करना ही पड़ेगा फिर। थम तो उरा पांडा छुटा के चले जाओ, थारा तो सही पांडा छूट रहा है। काल ने एक बात बताओ, न्यारे होवांगे। न्यारे? हाँ, काल ने तो न्यारे क्या तेरे? न्यारा तो होना ही है, किसी बात करण लाग रहे हो थम? ना, ना, बावली बातां ना कर, ठीक सै। बावली बात आ गई। के कहंगे लोग, अक दो दिन ब्याह ने होए हैं, ये न्यारा कन चल पड़े। मैं इब्बे कोनी कहती, काल ने टेम आण पे थम न्यारा भी होगा। काम करण ने मैं ठहरी हूँ, रुपये देण ने थम ठहरे हो। तेरा तो दिमाग में खराबी हो रही है। मेरे बिना काम के। मेरे दिमाग में किम्मे खराबी कोनी हो रही, तो? मैं सही कहूँ। इन रुपया ने थोड़ा बचा के चाल रहे हो, फायदा में रहोगे। एक घर की जरूरत भी पूरी ना करोगे। मैं थमने घर की जरूरत पूरी करण तै ना नाटती, काल ने फ्यूचर ने भी देख लो अपना ने। तो इब साफ साफ बता चाहोगे, हम टेंशन ना दे, पहले बहुत टेंशन हो रही है। मैं थमने टेंशन कोन दे रही, मैं सिर्फ थमने या बात समझा रही हूँ कि जितना खर्चा थम घर में करो ना, तो उसका आधे रुपये देने लग जाओ, सारे रुपये मत दो घर में। थोड़े बहुत ही बचा के चलांगे ना, जब भविष्य में काम आएंगे। बाबू मेरे पीसे मांग ले, मैं किस तरह नाट जाऊंगा बाबू ने? तो थोड़ा बहुत दे दो, नू थोड़ी है कि थम सारी तनख्वाह पकड़ा दो। यार, उन्हें पढ़ाया हूँ, लिखाया हूँ, इतना करया है, मेरे खातर करया होगा। उन्हें कारण से खड़ा हूँ मैं इस पाया पर। हाँ, पाया पर खड़ा हो, थम अकेला खड़ा हो के? घर में और कोई माणस कोनी? फिर के बात होगी, भाई मेरा है वो भी। तो भाई थारा है तो कमाण ने कौन है? वो तो खेत में लाग्या रहे है। फिर खेत का काम कोनी होंदा? तो 6 महीना में आओ खेती, इतना खर्चा थारा सारा, थारी तनख्वाह तो चाले है। चाले पाड़ दिए भाई, तेरे तो अपन के चिंडी चढ़ रही है आज। मेरे के चिंडी चढ़ी थमने, मैं आराम तै बैठ के समझाऊं बस। ठीक सै, समझा लिया। बेरा ना थमने माननी तो है ना मेरी बात। के मानूं, कोई मानण की बात तो मानी भी जा, हिसाब सिर बात होया करे। तो हिसाब सिर ही करण लाग रहे, के मैंने गलत कह दी? ठीक सै, तन्ने ठीक लागे ना तो न्यू कर ले। मन्ने तो थारे तै बता दी जो मन्ने ठीक लागे था, इब आगे तो करना थमने है। मैं तो तनखा तन्ने रह दे दूंगा, बस राजी। मन्ने भड़क कोनी चाहिए रोज के रोज, टेंशन कोनी चाहिए। ठीक सै। जा चाय बना ले। ले आऊं। तो ये कर दी। और टेंशन थोड़ी रहे इसकी और भड़क ना। के हो रहा है इसका? बेरा ना क्यां के लाग रही है, छोटनी हवा लिकड़ के आई है ना। मुस्कान है, उरा। हाँ। बेटा, उरा बेटा। हाँ माँ, बोल। बोलणा न्यू है बेटा, घेर में कुणसी कोन गई, आज सारा काम पड़्या घेर आला। अर मेरी तबीयत ठीक कोनी आज। तो माँ, ये मैं लत्ते सुखा के आई हूँ ऊपर, उसने कह देंदी खुशी ने। आए, वा भी को गई ने, इन्ने तू भी को जाने। मेरी तबीयत ठीक कोनी, कदे तन्ने सोच्या करो तामी। आज माँ की आसंग कोन तो संभाल लिया करो ताम भी। तो माँ, मैं खाली बैठी सूं के, मैं काम करण लाग रही हूँ सारा, उसने कह दिया करना है, वा सारी हाण फोन में बड़ी रहवे। इब कुणसी ने कह दूं, उसने कह दूं, तेरा नाम ले दे, तेरा नाम, तन्ने को तो तू उसका ले दे सै। मिलजुल के काम करे ना बेटी, सुथरी लागो। माँ, सुबेरे भी 8 बजे उठे है वा, और मैं 5 बजे उठ के सारा काम कर लूं। आंदी तो उठदी न्यू कहवे के चाय दे दो, के तू कह माँ धमका के रखा कर उसने। हाय, तन्ने मैं धमका दूं तो सुन लेगी मेरी? तो माँ, मैं तेरे बिना कहे सारा काम करूँ सूं ना। तो काम वो भी सै बेटा अपना है, और उड़ै आला ना करो तो चाय क्यां की पियोगी, और कड़े दूध पावा तो अपने कान ने। ए माँ, मन्ने नी बेरा, मेरे पे कोन जाया जा घेर में, उसने कह दे महारानी ने, कड़े वा। हाय, न्यू सर जा के न्यू कही। तो माँ कर लेगी किमे, बैठी बैठी के करेगी वा? ए तो वा कर लेगी घर आला, तू तो घेर आला करया ना, मैं कह दूंगी उसने। अच्छा, सारा कर दिया मैंने घर आला, उसकी बाट देखूंगी के मैं? हद होगी भाई, तमने तो कुणसी ने कह दो चाहे, यो ही जवाब मिला है। माँ, तेरे जद बेरा है कि यो ही जवाब मिलेगा, तो तू खुद कर लिया कर ना खड़ी होकर, तेरे के हो रहा है? हद होगी बेटा, तमने तो दोनों तो यो ही जवाब रहा है, अपनी जिम्मेवारी भी संभाला कर थोड़ी बहुत है। तो माँ, सारी जिम्मेवारी म्हारे ऊपर सौंप रखी सै के? हाय, तो तन्ने शर्म आनी चाहिए, न्यू तेरे के हो रहा है, न्यू भी बोल्या कर के सासू लागूं मैं तेरी। तो माँ, तन्ने भी शर्म आनी चाहिए, उसने भी कह दिया कर किमे। मन्ने तो शर्म कड़े होती बेटा, जब तमने कह दियो और कुहा लियो, मेरी तो शर्म उतर ली। ना माँ, तन्ने तो मैं मरती बतांदी रह काम, उसने किमे कोनी कहवे, उसके इसा के हो रहा सै? आए, तो इतनी देर में सेती जाकी, इतनी देर में तू घेर में जाके आधा सुद का काम करा बेटा। माँ, तू मेरी बाट देखे थी, इतने तू जाया करी आंदी, ठीक है? हाय, मैं करया जाऊंगी सारी उम्र, थारा क्या सुख देखूंगी मैं? तो माँ, थोड़ा बहुत करेगी तो सही रहेंगे, ये गोडे चालते रहेंगे। मेरे तो गोडे टूट लिए, तेरी बात सुन सुन के बेटी, गोडे कड़े चालते रहेंगे। मन्ने ऐसा के कह दिया माँ? और इससे पहले तो कह भी कहेगी। वा किसे सच्ची कही है, सच्ची बात कह दी, आँख में आंगली मार दी। हाँ, ठीक है बेटा, सच्ची तो हम कह जाणो सो। सच्ची कहूँ माँ, और के गलत कहण लाग रही सूं मैं? ना, गलत तो मैं कहूँ हूँ, जो काम की कह दूँ। तो एक कोनी माँ, दो सै, बराबर का काम दे दे सारे, दोनों मिलकर, रल मिलकर कर लांगे। हाय, काम भी बंडे जा करेंगे करा। वे तू कासण मांज, तू रोटी पो, कौन सी अलगी हो, वो कर लिया रे बेटा। अलगी? माँ, वा अलगी कोनी रहवे। उसने तो यूट्यूब, इंस्टाग्राम इनमें बड़ी रहेगी, वा तो अलगी है ही कोनी, सारा दिन कोनी, ना सारी रात। तू क्यां का नाम ले, मन्ने तड़का भी कोनी बेरा, क्या मुस्टे वो डोबरे कोनी होंदे, एडे एडे बड़े फोन है, उनका नाम लेऊं। ठीक सै बेटा, ले लियो, कर लियो, थारा जी करे तो कर लियो, ना जी करे तो टाल कर दियो। ठीक सै माँ, उसने कह दिए। कह दी तन्ने, तय तो कर दी, पाड़ दी काई तन्ने तो। ए माँ, मेरे गेल्या माथा ना मारे, मेरे पे टाइम कोनी इतना तेरे गेल्या माथा मारने का। ठीक है भाई, माथा भी तेरा तो घणा चौड़ा हो गया ना। 24 या 17 ले ली, दोनों माथा के ले ली। इतना जल्दी तो मौसम भी कोनी बदलता, इतनी जल्दी लोग बदल जाए। के बड़बड़ाण लाग रहा बाबू, तू भी एकला बैठे बैठे। मैं किमें बड़बड़ांदा भाई? हाँ? मैं किमें बड़बड़ांदा किसे ने? मैं तो अपने, तन्ने कही थी ना कि बाबू दो रोटी खाया कर। हाँ। बस दो रोटी खावां। फिर बोलण लाग यार, मन्ने सुणन लाग रही। फिर एक बात या फलाना, के मौसम बदल गया, तन्ने किते बादल दिखे हैं? अरे, ये पहले सर्दी थी, अब गर्मी आएगी, आगे हाँ। फिर खरसा आ जाएगी। फिर ये तो तेरा 80 साल हो गए देखते ने, के नई बात सै कोई? 80 साल हो गए, वो बात तो ठीक सै। फिर मैं न्यू कहूँ, मौसम भी अपना टाइम पर बदल, लोग पहले ही बदल जाए हैं। तू इन मौसमां ने छोड़ दे, राम के नाम ले ले, मेरी बात सुन। घर में आ रही है दो दो बहू। अच्छा। हैं, या तो छोड़ दे, हम तो सुन ली थी, ये बहू बेटे कोन सुनेंगे? बहू बेटे, क्यों तू बहू बेटा कोनी मेरा? अरे मैं तो सूं, पोते की बहू सै, वो कोन सुनेंगे, अर ना पोते सुनेंगे। ना सुनेंगे तो टाल कर देंगे, और के होगा? कहना तेरे जक तो कोनी पड़े। बैठे बैठे भी उनने सारी सुणे सै, वो बहरे कोनी। अरे भगवान के घर न्याय कोनी, किसी बात करे है तू? के न्याय कोनी, सब किमे सै। आजकल तो पाप फळै है। हाँ, पाप फळै सै। तन्ने तो ये आडी बात आई सै सारी हाण। नू कोनी, अगर नू कौन का भगवान ने बढ़िया काम कर दिया, सुथरा काम जच रहा सै, हैं? और भाई भगवान का घर न्याय सै, नू को कहना। न्याय तो सही कोनी, न्याय होंदा तो न्यू होंदा के? न्याय सै, दाऊ तेरे क्या ही कमी सै, पर तन्ने है ना, बेरा ना के कुतरनी ला रखी सै, और तेरे कोई सी कह देगा ना बहू, जी डटेगा तू, इतना डटे भी कोनी। बहू मन्ने क्यों कह देगी, बहू ने मैं के कहूँ? हाँ, फिर एक बात कहूँगा भाई, न्याय कोनी भगवान करा। देख ले, बात ने कह भी गया, और नू कसम कहूँ भी कोनी, चाला पाड़ दे बाबू तने, छाती पे पां ला दिए। भाई, छाती के पां चंद्रपाल मन्ने किमे को ला रखे ना, मैं तो अपना बखत काटूं, दो रोटी खाऊं हूँ और हरी के गुण गाऊं सूं। बखत कोन काटदा, बखत तन्ने काटे सै, तेरे तो जबान ने बहुत घणी, तू चुपचाप क्यों बैठे रहा करे ना? एकला भी बढ़ाई जागा, और कोई आ जागा उस छेती, मैं नू कुछ तेरा सर में दर्द कोनी होंदा के? हाँ, ठीक है भाई, मैं बिरड़ान का ही रह गया, क्यों काम की बात तो मैं कहंदा कोनी। के काम की कह सै? भगवान ने कोसी जागा और आनंद देखी जागा। के अरे, अणबोल वो है सै, वो किमे कहंदा कोनी, उसे ने कह सके है माणस। जब माणस ने कह बराबरी है तो लठ मारे जर मटाएगी। इन्हें कितनी गाल दे ली, इसका कोई पांट हाँ, तू या कोई सोचे ना, फिर कोई न कोई ऐसा लठ मारेगा, हमने बिघन हो जाएगा। तो किसी माणस ने तो मैं कहंदा है कोनी, मैं किसी ने कर कहूँ, मैं तो ऊपरले ने कहूँ, ऊपरले गिर मेरी बात हो। ऊपरले ने क्या खातर कहे, ऊपरले ने के बिगाड़ दिया तेरा? मेरा बिगाड़ रख्या वो मन्ने बेरा, तन्ने के बेरा? तो मन्ने बता ने, तू के बिगाड़या है? तू के करेगा? मैं के करूंगा? हाँ। बेरा तो पट है। ना, छोड़, सारी बात पूछा दे। जा तू, सारी बात नहीं पूछा दे। काम तो सै, काम तो करण कोन दे तू। अरे रोटी राटी बना रखी है, बहू ने खा ले जाके, घणा छो घंटा है, मन्ने बेरा है, सारी बातां बेरा, मन्ने टेम मार दे तू। तन्ने क्या का बेरा, क्या का कोनी बेरा, तन्ने बेरा सै बस बात मारण का। हाँ, तो बातें तो मारनी पड़े हैं, ये बातां का तो रोला सै। बातां का रोला सै, अपना चुपचाप रहा करे। अच्छा। हाँ, तड़के कोई बाहर का सुणे और सुणे, ये भीतर सुणे, हैं? तन्ने तो कोई किम्मी कोन कहे, कांई तो मेरे जीन हो जाएगी। ना, ठीक सै भाई, ले। कोनी कहवांगे। हाँ। गाबरू, कोनी कहवांगे, जा कर ले काम। आराम तो रहा करे। ठीक सै। किसे ने सही कही थी भाई, अक बोले ऐसा वक्त आओगा, अक बात बात में बेटा बाप ने आंख दिखाओगा। आज वो टेम आ रहा है। देर हो गया आज तो। ओहो, ईब के करण आई सै? काम करण आई, और के करूँ थी? के काम करेगी? सारा मन्ने कर तो दिया, डांगर अंदर बांध दिए, ठीक सै? तो डांगर तो भीतर बांधे हैं, थान बुहार दूंगी मैं। ओ, बुहार देगी, सारा बुहार लूंगी मैं, ठीक सै नी? तो मैं घर का भी करके आई, ठाली ना बैठी थी करने। के करके आई घर का? क्यों झूठ बोलण लाग रही सै? क्यों झूठ ना बोलती मैं? के बोले सै? अरे मैं उठ झाड़ू पोछा मार के ये रोटियां की तैयारी करके आई हूँ। ए, घणी झूठ ना बोले, सारा किमे मैं करी आई थी। अच्छा, जब तू सारा किमे करे आई थी, तो म्हारी दो रोटी बनाने में तेरे जोर आवा था के? क्यों, के बात, तेरी नौकरानी लाग रही हूँ, बना ले और खा ले। तो जब भी तो मैं बना के आई ना, तेरे भरोसे कोनी बैठी, मन्ने बेरा था तेरे भरोसे तो हम भूखे मरने हैं। क्यों, के बात है, सारा की बनाऊं नहीं उतारे, दो जिया की कोनी बनाई मैंने बस। तो ये तो तू पैज लगावे है, जानबूझ का करे ये चीज तो। आगे तो जो मैं तेरे गैल रल मिल के काम करवाने लग रही ना, इस पे और कांटा मारूंगी। मार दिए फेर, कोई तेरे भरोसे बैठी सूं मैं। भरोसे ही बैठी है, जब आधा काम करा के घेर का तने, इब नू सोचे आधा वा कर लेगी, मैं तो जाऊंगी यार, निफराम होकर सोऊंगी। क्यों निफराम होकर सोऊंगी? सारा करके आई थी, ठीक सै नी, घणी झूठ बोलने की जरूरत ना सै। झूठ तो तू बोलने लग रही, बना फद्दू रे। ए, घणी फालतू बोलने की जरूरत नहीं है, नी ना पकड़ के चोट्टा गाल में घुमा दूंगी। हाँ, मेरा बटेऊ कोनी, मेरा खसम कोनी। क्या कर लेगा तेरा खसम? इसा वो निठल्ला है। निठल्ला क्यों है? नौकरी लाग रहा है, समझ में आई? उसकी तनख्वाह तो थारा घर चल रहा है। क्यों चल रहा है? हम मेहनत करन लाग रहे, वो कोन दिखदा? के मेहनत करो, थारी तो 6 महीना में जाकर फसल दिखा है। 4-5 महीने तुम्हारी तनख्वाह चलती होगी घर में। मेरी बात सुन पहले तो। हाथ ना लगावे। मुंह पर रैपटा मार दिया ना, बांगी हो जाएगी। बस ये है, मुंह पर रैपटा मार दिया। ये भैंस रखा, इनका दूध बेचण डेयरिया में देखा हुआ है, कौन चलावे घर का खर्चा? है? दूध कौन काढे? बेरा सै तन्ने? तो फिर इनका रसोई का सामान खत्म, हमारे पर रुपये क्यों मांगा करो था मैं? कि सामान लेना, के सामान ले तो क्या हमने 2000 रुपये दे दो? मेरी बात सुन, घर में रहना, रहवे ना, तो खर्चा भी देना पड़ेगा। तो खर्चा देने लाग रहे हैं, तो फालतू में बहस करने की मेरे तो जरूरत नहीं है। आंगली नीचे करके बात कर, ठीक सै नी? ये आंगली ना दिखावे। और अपना जा, लिकड़ जा अड़ते। लिकड़, तेरा घेर कोनी हो, समझ में आया? आधा हिस्सा मेरा भी इसमें। तो तेरा भी कोनी, ठीक सै नी, बराबर का हिस्सा है। करे जा, मैं तो एज में आई थी, मैं अकेली दुखी होगी, उरा के जाता रहे। ले कर ले फिर, कर ले, ठीक सै, पड़ जाओ ना। धक्के मार के जा है। इसने तो मैं घर ने जाके बताऊंगी, मैं भी घर घेर का काम नहीं करती। ना मैं टांग दे सै। बेरा नहीं, इसी के बन रही सै। के हो गया, के हो गया? कोई तो नीचे नहीं डट जाया करो। सारा घर का काम करके गई थी, ओड़ै पहुंच गई, ओड़ै मेरे गैल लड़न लागी। कौन है? तेरी बहू छोटनी। हे भगवान। इसी इसी बात कहवे, मेहमान टुकड़ा पलो तम। ले बता। मन्ने के कह दी? घणी ना फालतू ने बोलने की जरूरत नहीं सै। फालतू तो तू बोलने लाग रही है। मन्ने के कह दिया, तू बता पहले तो। उठै धक्के मारे थी, आंगली मरोड़े थी। तेरी। अच्छा, तू हाँ। बोली। हाय। अपनी कोनी बता, तू अपनी बता ना। तो गलत की कही मैंने? ए हाँ, तो बेटो। ये कही। हाय, मेरी भी सुनोगी? बोल माँ। पूरे लोगां ने तमाशे दिखाए ही। माँ, तो हाँ? तमाशे इसने दिखाए, मन्ने कोनी दिखाए। मैं तो चुपचाप अपना काम करवाने गई थी उठै। अच्छा। बोली, "ईब क्यों आई है, जब सारा काम हो ही लिया तो?" तो सारा काम हो ही लिया था। खाण खुआने बाकी थे। हो लिया तो बोलबाली आ जाओ, रोले क्यों मचाए उड़े? माँ, नू बोली, मैं रोटी कोनी बनाई, के बात? हाँ। मैं नौकरानी लगा रखी सूं के उरे? नौकरानी कोई कोनी होंदा बेटा, आपके घर के काम में मैं भी तो काम करूँ, इसका मतलब मैं भी न्यू कह दूँ नौकरानी सूं। तो माँ, मैं कितनी जल्दी उठूँ या कितनी वारी उठूँ, तने कदे किमे कहा इसकी आज तक? वारी उठ के मैंने सारा काम करा है, मैं बैठी कोनी ठाली तेरी की तरियां। अरे करे, मैंने करना कोनी होंदा वो, वो फॉर्मेलिटी पूरी करनी होवे करे। फॉर्मेलिटी मैं ना करती, तू करे है। तूने मेरे ते फालतू बोले ना। ए बेटा, के कर लेगी? तो मैं तो बहुत किमे कर लूंगी। हे भगवान, तम कर लो, सिर फोड़ दो दोनों जने लाग के लड़े। मन्ने बीच में ले ली, अर लारी चाचा चाचा करने। सुनो भी की किसे की? तू बड़ी स्याणी सै, समझा करे किमे। तो अरे बालक सै। हाँ, या ए बालक सै, तमने तो मैं 60 साल की लगा ली। ए बालक तू भी सै, तन्ने कुण कह 60 साल की होगी? फिर माड़ी बड्डी है ना तो समझा करे बेटा, ये बालक सै भी को है। माँ, या क्यों समझेगी जब इसने सिर ए फोड़ना है तो? तो इब के मैं डरूं, इब फोड़ दूं सिर तो मैं तेरा। तो तेरे घर आले लखण ही से दे रखे तेरे ते। ओ, तेरे ती लखण सही सिर दे रखे सैं ना। तो तेरे घर आले ने तो घर बसाना ना सिखाया, उजाड़ना सिखाया है। ओ, तू बसान लाग रही सै ना। मैं तो घर बसाने लाग रही हूँ, तेरी तरह कोनी निकम्मी। तेरे ज्यादा जब नाक पे सूरज आ जाए। फिर तन्ने क्या दिक्कत है? काम ना होता तो वहाँ बोले। क्यों, क्या बात? 12 बजे काम करने का टाइम सै क्या? 8 बजे उठी, 12 बजे पागी, काल नू कभी उठे कोनी मारा। 8 बजे उठा, मुंह धो के करके मेरी मेकअप करेगी, जब तो बाहर निकले तू लिपा पोती करके। मेरा लोग सै जब मेकअप करूँ, तेरे के दर्द है? म्हारे तो लोग के कोनी ना, तेरे एक न्यारा लोग सै। ये बेटी, तो तू लिपा पोती करे, बोले ना। के बात सै? मैं सिंगार बनी क्या, लेकिन सारी जान तो मार दूंगी। एक ने इज्जत ते बोले, साली सुन के आयो है गंदी। तो तेरे इज्जत करवाने के तेरे लखण है के? तू बोले क्या तू? ए, ना बोलो। ए बात साफ सीधी बात है। हाँ। सौ की एक बात है, मने न्यारी होना है। न्यारी हो तो दाऊ हो जाओ बेटी, बोलो भी क्यों? तू बहाना तो इसना चाहिए ना, माँ को हाँ, बहाना तो ना चाहिए। मेरा दिमाग खराब ना करे। तेरे में दिमाग है, म्हारे में दिमाग क्या कोनी? बेदिमाग के जब ये लखण तेरे में। ओ। कमी। ए बेटी, डट जा, डट जा। निरभाग सी, मरती भी कोनी, मर जा तो। तू मर जा। तू मरे। बेटा, तू फिर भी समझदार सै। मैं कितनी समझदारी वाली बात करूं, मेरे बस की कोना, ठीक? ठीक सै, कुआं में पड़ जाओ, पायां बांध बांध पत्थर दोनों की दोनों। कटे रान तारी, हमने तो मरना सही। नू किस तरह बैठी है, मुंह हाथ लाई? किसा मुंह हाथ लाई बैठी सै, मेरे तो जान ने खाड़ा हो गया सै ना। जान ने खाड़ा है, बाबू ने किमे कह दी के? बाबू तो कह का था, बाबू ने तो कह का ली किमे कहनी थी। बेरा कोनी उसका, वो आपको डटन नहीं यो और थाना आ रहा, ये दो घोड़ी रही, ये क्या है, कौन डटे? मेरा आगे घुले हैं दोनों के दोनों। बहुआ ही क्या है के तो? और? इनका के बढ़ गया ये? इनका सींग जामे, सींग चौपड़ चौपड़ के प्लाट में घुल के आई सै। हाँ। उड़े लोग हांसी करवा के आई सै। फिर? इज्जत का झंडा गाड़िया ही उड़े तो अराड़ा के मेरा आगे लागी घुलने। ठेठ वा जीभ नहीं बाड़ी दोनों बहुआं ने, मन्ने तो सांस है कोनी लेण। तो रोला क्या बात का सै? रोला क्या बात का है? रोला काम का है। मैं तो कर लूँ तो सै ठीक है, हरड़ पे काम बने कोनी। स्याणी, घर में तो इतना काम भी कोनी, तू एकली करया करती। अरे ये तो दो जणी सै, इन दोयां पै भी कोनी होवे। यो तो राग का स्याणा, देख लियो, यो काम किसा काम सै अर किसा ना सै। और घर की जगह ने तो खाड़ा बना दिया, कबड्डी घाल है आप। तो तू ना समझावा ने, नु के करण ला रहे, तमने शर्म कोनी आवे? समझाओ, मैंने तो कभी चुप रह जा, बोला ना। बोल। अरे और तो और बड़नी नहीं वाली, मन्ने न्यारी कर दे, बस इसमें एक दिन एक और रहूं। न्यारी कर दे? हाँ। किसते न्यारी होके दे? कड़ जाई न्यारी होके? देख ले, कड़ जाई, बात करो तो हम ही छोरा थे। छोरा तो बात करनी पड़ेगी। हाँ। बताइए तो नो सिंगी माटी ठाण लगी। बात रोणिया हो रही थी यार, बड़नी नु कहा, मैं, मेरे जोड़े कोनी कोई बोल्या। छाती कूटे थी, बड़नी बहू छोटनी का हफड़े मारे थी, छोटनी नु कहती बोली, मैं सारा धंधा करूं, बुआ नु कहा, मैं सारा धंधा करूं। मैं ये तम यो काम छोड़ दो, मैं कर दूंगी, तम घर में कारा ना तो मचाओ। कार काम तो के माड़ी हो, सो कर लिया करो मिलजुल के कदी। हम बे, नु कहा, चुप रह जा, तू बीच में ना बोलने का, मैं टाल कर दूंगी भाई। कुआं में पड़ जाओ, पायां बांध बांध पत्थर कट जा रात तारी माँ। और तू भी के करे बता, इन्हें सोचनी चाहिए। अक आपां है ना, सासू आगे काम करां, हैं। तन्ने भी आराम हो, तन्ने तो सारी उम्र काम करया से। मन्ने ते सासू समझे को माँ समझे, मन्ने तो न्यू समझे, जाणे या होए बाहर ते आके न रू घरां बड़ रही से। मैं तो कदे नेक ते बोले ने, कदे सुथरी ढाल कुणसी। तम ओकणे थोड़ी जा होता। ये मैं तो किस तरह को तू ए समझा सके है उनने। मैं तो बोलदा अच्छा कोन लागूं, न्यू कह सुथरा कहण लाग रहा है बहुआं ने। तेरे बाबू तै बतला, अर चाहे उन छोरां तै बतला, स्याणा, मेरे बस की बात कोनी, मेरे तो जमा छाती में राह दिए दिन बहुआं। बाबू तो के करा, बाबू तो पड़्या रहण दे, छोरां तै बतलाणा पड़ेगा। बाबू के करेगा, उसने सुणे ना, सांभळे ना। अर वो करे भी के? किमी वाए बस है, आप आई तो किमी सुथरी बताओगा, अपने तो स्याणा ए माणस है। सै तो स्याणा है, पर वो कर के सके सै, वो न्यू कोई जगह भाई समझा दो, हैं? या ले इतनी कहेगा और के कहेगा वो? मैं बताऊं, मेरा कहण का मतलब ये भी कोन समझा। अपने तो बड्डा सै कि मेरे आए देगा तो सुथरी देगा, पाछे चाहे रोले करो। चल पूछ ले उनने भी। आगे लेण तो सुथरी बताओगा। पण बात छोरां तै बनेगी, मेरी बात सुन ले, छोरे आण दे, कड़ै जा रहे सैं, उनतै बतलावांगे। छोरां तै कर ले, चाहे बहुआं तै कर ले, चाहे मेरे तै कर ले, चाहे सारे इकट्ठे कर ले, मेरा पंडा छुटवा दे, मैं तो चक ली। सारे इकट्ठे करने पड़ेंगे, न्यू के बात बने सै, दोनों बहू दोनों छोरे। अब भाई थारे काम करो तो यो घर सै, अर ना भाई बारी ओड़ तै किम्मी करो। और के करां बता? चै चै करे खोपड़ी मेरी तो। चै चै करे। इनने भी है ना, छाती फूक ली। सुंदरपाल। हाँ, के करण लाग रहा बाबू तू? किमे कोन रे, पंखड़ी पर्दे हाण लाई ना भाई, चढ़ा ल्यो, गर्मी आण लगी। लेके छोरा ने फोड़वा, मेरे तै के चढ़्या जा पंखा, इतना ऊंचा हो रहा है। चलो ठीक सै, ले, बढ़िया। ये धोई भी कोनी, धुआनी पड़ेंगी। मैं धो। मैल की। ना, तन्ने कौन कह सै धोण की? दो दो बहू आ रही। नीतीश गया उसने तो। उरा रे। छोरा। के बात? हैं? के करेगा उसका? काम सै। तो मन्ने कह दिया, तो बुला लिया तन्ने ना, तो सड़ सड़ जा था। मैं तो तेरे ते बतलाण लग गया जी, दिख्या कोनी। बतला ले, ठीक सै। ओ बाबू, ये दोनों बहू लड़े सैं, बता के करां उनका? फिर मैं काम करा है कोनी। तै के करे बता, तू स्याणा आदमी सै, किमे बता। स्याणपत कड़े रही, मेरे आली स्याणपत चल रहा है। ये छोरे ने बता के कह तू, ये खड़े छोरा तो भाई, बात में। उन्हें समझा, वो दोनों लड़न लाग रही। ये उन्हें समझाऊं, ड्यूटी पे जाऊं, बताओ। और ड्यूटी भी कर ले, वो समझानी जरूरी सै। वो खड़ा कुड़दा, उड़ै प्लाट में जा तो उड़ै, घर ना आओ तो उड़ै। बता, तेरी माँ के जी ने खाड़ा कर रखा है। देखा है ले, समझाओ। देखा है कोनी, कह उनने, कदे धर के आ रहा पातड़ा, डट्या कोन जा धर पा। और देख, काम ते रोला करे सै, काम ते डरदी, काम तो घर में होएगा, के मोड्डे सां। तमने समझाई, मेरी माँ ने समझाई। मैं तो घणी कह दी, तेरी माँ ने तो बोलणे कोन दे। न्यू कह, तू तो चुप पड़ी रह। के करा, इनका भी चाला पाट दे। के करा भाई, के तो समझा ले, अरे नरी नरी हो जाओ, रोज का रोला म्हारा कोनी सुहावे। हाँ, दे बता के करा? के करना है? तो सारे सिर पर चढ़ रहा है, के बन गया तो? बन गया के, मैं के करूँ तो? ये भी घर में उड़े बाड़े में लड़े, घर न लड़े, रोज की काश अच्छी सै के? अच्छी होगी जब अगले करा है। अच्छा, तै भी नून का नहीं बोलण लाग रहा सै। नू को कह ना, अक भाई समझाऊंगा मैं। तन्ने मेरे ती एक बात कही थी। हाँ। अक बाबू तन्ने बोलने की जरूरत कोनी, दो रोटी खाए जा। मैं तो बोलता है कोनी, अपनी दो रोटी खा, तो मेरे क्यों सर पर चढ़ा भाई आके ना? ठीक सै, तू तो किम्मी ना करिए, हाँ। तो बैठा रह, मैं आपे देख लूंगा। और मेरे ना का तो भगवान सै कोनी। जा ले, तन्ने तो एक रट्टा पकड़ राख्या सै, भगवान कोनी, भगवान कोनी। तू कड़े तै आ गया बिना भगवान का? मैं तेरा बाप सूं। हाँ। ठीक है, तेरा बेटा कोनी, तू बोलने को कर लाग रहा है। बोल लूंगा साचा, मेरी दिमाग खराब कर दिया। दिमाग जिसने खराब कर दिया ना, उनके गैल जाके सिर मार। मेरे ती फालतू बोलने की जरूरत कोनी ना। ठीक सै, तन्ने मेरे ती एक बात कही थी, बाबू दो रोटी खाए जा बैठा बैठा, और टेंशन छोड़ दे। मैंने सारी टेंशन छोड़ रखी है। दूसरी बात, मेरा और भगवान का कोई ना कोई रोला सै आपस का, हम आप सुलझा लेंगे। किसे का रोला कोनी, रोला तो इनका सै। इनका रोला। लड़ाई करना आओ सब। मेरे गैल तो करे है। हाँ, तेरे गेली करे, म्हारे गेली को करता ना हो, तेरे गेली बड़ी। थारे गेली क्या, थारे गेली क्या नहीं करता, तम तो लाडले हो उसके। ठीक। नरभाग तो मैं ही। तेरे तै किम्मी कोनी हो, मन्ने करना पड़ेगा किम्मी किम्मी। हाँ, तो मानेंगे तो ठीक सै, नहीं न्यारे कर दूंगा, पड़े रहेंगे, मन्ने क्या करना है। सुंदरपाल, एक बात बताऊं, सुनेगा मेरी बात ना पूरी ध्यान तै। यो संसार साझला कुआ, एक पनियारी जा सै, हो हो के संसार बसै, तू कित न्यारी जा सै। किम्मी कोन रहन साखियां में, हैं? तू ये साखी घड़ी जा, कही जा। साखी लागेंगे मेरी तो। साखी सै। है ना? मन्ने तेरे ते गलत कोनी कही, यो संसार साझला कुआ है, ठीक है, और एक पनियारी आवे और एक जावे है, ठीक सै। फिर जा ही जाए, फिर के करना है? ठीक सै, नहीं करना तो किते। हाँ। ठीक है, जा। ठीक सै। फिर चाय पाणी बना ले, बना रखी बालकां ने, पी ले, भूंडी ढाल ना चल। किसे पी ले, मन्ने कोन सा पीणी। ठीक सै। हाय मुस्कान, रोटी खा सै के? हाँ, रोटी खाऊं थी, बोल के कहवे थी? ना, कहूँ तो के थी, मैं रोटियां की पूछूं थी। तो फिर अभी तो हम न्यारे हो गए, ये बड़ा के करे तू? फिर के बात होगी बेटी, न्यारे होगे तो मैं आ कोन सकूं? तो दूसरा बैठा है, उसके धोरे चली जा। चलगी, इब भी न्यू ही भड़की जा है। इब गिटण देगी के नहीं? गिटण ने मैं के खोसूं हूँ? खोसने लाग रही, जब सर पा खड़ी होगी। ले बता भाई, न्यारे होगे फिर भी कोन जीण देंदे। नू देखण आई थी के खावे के नी। कलमुही सी। नीतीश, ओ नीतीश। हाँ बाबू। के करे उरा बेटा? क्या हो गया? अरे किमी चा पाणी पीणी थी, किमी चा पाणी बनवा ले। के बात बाबू, इब भी जप कोनी के तेरे? के हो गया बोड़िया, मैं के कही सै बेटा तेरे ताई? इब भी चा पाणी में लागी रहूंगी के मैं? उन तै नहीं कह सकते? उन ना कही, उन ने के न्याल कर दिए, तै न्याल करी सै, वह न्याल करेंगे। तो मैं तो फालतू में कहने की जरूरत कोनी, मेरे बस की कोनी थारी बार बार की चा। तू क्या अंदर कड़ा करवानी? भाई, तै छोटा सै। फिर छोटा तो। माँ बाप तो छोटे के सिर रहा करे हैं। तो अच्छा बाबू। बड़ली तो समझदार कोनी है, थोड़ी बहुत समझदार सै। या बेरा किस तरह बोलण लगी। ना, मैं तो बेवकूफ ही ठीक हूँ, मेरे बस की कोनी। ए बेटा, चा पाणी तो मांगा, दो रोटी मांगा और के मांगा थारे पा। तो यही चीज उन पर मांग ले, वे भी दे देंगे। छोटा है इसका मतलब तो। थोड़े कड़ा ना करा करा के। इब कड़ा लागण लगी, हैं? कड़ा और क्या? अरे थारा के कोन करया, सब किम करया, इब हम खारे लागण लगी तमने। सबके माँ बाप कर, तन्ने के न्यारा कर दिया? आ जा और चाल की नो। कौन खा रखा है? या सुननी रह रही थी, हैं? तेरा दादा ताई हम तो कोन बोले आज ताई नु। फिर नहीं बोले तो? दादा तो बोले कोनी। थम क्या तरह बोल देगा? ठीक सै बेटा। ठीक सै, बस यह है, छोटा है तो उन्हें तल दो कती। अरे तलन की कोनी होंदी। बाबू तलन लाग रहे हो थम। जो 5-5 मिनट में थारी उसकी चाय की सर्विस करा हम। थारे बहू बेटा फर्ज भी सै, अगवे सासू ससुर ओ बाबू, तेरा निभा लिया फर्ज, हमने कोन निभाना है फर्ज? उनका तो ज्यादातर है। ठीक सै बेटा। फर्ज बांध दिए फर्ज ने। मैं तो नु मेर करके आया था, अब मैं छोटना सुनेगा, बड़ला तो कोन सुने, हैं? यो तू भी इसा ए हो गया। तो सारे ही इसे हैं, माता मत कहा करो। कोई हक की तो बात तो कोन तेरी। रहते ही हम कड़े जावा। आ जा, टूटा डाके, चा बना दो, चा बना दो। तो के करा, घर तै काढ दो हमने। हम तो ना काढ दे, जाओगे तो जाओगे फिर। जाओ तो के, देख, ये तेरा आगे बोलण लाग रही, नहीं ना धमका कोन सके। अब तू के करण लाग रही है? पिलसण में अपनी चाय पत्ती चीनी लेके धर लो बैठक में। हाँ, बस यो ही काम करिए बेटा, शाबाश। हैं? आज के दिन जामे थे। जाम लिए, उन्हें खराब कर रखा था तो तमाए। मैं तो नु सोची थी, हैं, अगर ब्याह दिए थे दिए, हमने सुख हो जाएगा। तू के करा की मानना तो सारा सुख हमें देवा के, वे कोनी, के मर गए वे? वह तार तो ऊपर कसम है। तो फिर बस तो माता भी मत कहा करो कि जातरवान में तुमने बाबू घणा स्वाद आवे है। ठीक सै भाई, तम जो करो वो कर ल्यो। ठीक सै, ये भी खड़ा है उरे। खड़े आए सै। कोन पी लिया इनने तो। अरे सोची थी। अरे ना कोन पी लिया, पान पी लिया, अरे का कोन। ये तो अपन कैसे हैं, हमारा कोन ना पीवो। ये बड़ला ने कहना है, तो वो मानना छोटने बगे, वो चाह पानी का सुख कोनी, बता। नुए जम्मे थे। क्या का सुख कोनी जाना, के बेरा था न्यू बनेगी। ये गलती हुई है अपने पे। किमी न किमी गलती तो शानी जरूर हुई है। इसा तो अपन किसा बुरा भी कोन करया। ना किसे कीड़ी का भी वो कोन करया अपन तो। हाँ, बड़ा है धर्म करया अपन तो। घणा है बंड्या टिंगर हुई जुदे। कोई तीर तगर, कोई देना लेना के माड़ा करया था। मैं तो इसा राजी हो गया था, मैं दो छोरे हो गए हैं, और फिर ब्याह गए, मौज होगी मखा, बैठे टूक खावांगे। बैठा नहीं सना, मैं तो को बेड पर रोटी मांग दी ने, तो को तो धरती में बैठ के दे दे तो भी आंट कोनी, उन्होंने भी तोड़ा हो गया। रोटी तो देखी जा, ये छोरे है ना, ये बहुआ कानी बोलण लागे, रांड के गुलाम हो रहे। स्याणा गुलाम के, ये भगवान दिखे सी बन छोरया ने। अर मन्ने तो इसा भी लगा, अपने दो पायां ठोड़ कोई नहीं। को दो पायां ठोड़ना, को दो रोटी लागे न, मन तो ये बता, अपने में के बनेगी? देखी जाई के बनेगी, के लिख राखी मालिक ने। मेरे तो यह चिंता हो रही है। मखा एक तो देगा, बड़ला नहीं तो छोटणा देगा। वो बहू रोटी खाती, मैं चली गई, मैं देसी करी तो रोटी दे देगी। इसी घुरा के मैं पड़ी खाणी लाड़ी की ढाळ, के करे साड़ै खड़ी। घेटी तो की ढळण देगी कोनी, मैं तो उल्टी आ गई, माड़ा मुंह देख के। ये वो उसका नाम ले दे सै, छोटणा जाओ तो बड़ला ले दे है, बड़ला जाओ तो छोटणा ले दे सै। अभी तो लाठी बीच बीच आला आएगी। स्याणा न्यू के जिया जा, हाँ, पिंड मरना पड़ा कि खा पी के। यानी ये तो दिखे ए सै, और कोई चारा भी कोनी अपणे को, बता कड़े जावांगे बुढ़ापे में। देखी जाएगी, अपणे सेती बणी इसी तो भगवान किसे में ना करिए। ना, इसी तो किसे में कोनी बणी, सबके बेटे बहू सै, सब आराम ते रह सैं। आराम ते नहीं, तेरे का लड़ लड़ तो दे दे, टूक तो टेम पे दे दे, तांत कोनी होंदी। हाँ, हाँ, लड़ लो चाहे। हाँ, लड़ लो। रोटी दे दे। के करां? हाँ, के करां के जी? तम लोग में काम है कि नहीं है? बहुआं की चुगली करते रहो। ए बेटा, क्या ही चुगली करा थे? अरे बाबू भी तुम्हारी लुगाई पर गौर है। ए बोड़िया, हम भी के कहा सां, हम दो रोटी मांगा सां। चीज है कि नहीं है? शर्म तो आती कोनी जब भी उरे बैठे हैं। तम दोनों जणे में बैठे, तमने शर्म कोनी आती है? हाय बेटी हो, टाइम पर टूक तो कोन दो, बैठे भी कोन सुहाए के। तो क्यों बैठे हुए थम? चले जाओ ना लिकड़ के, ना अंदर के माना सुथरे लागेंगे। ए, बोले, के बोल रहा तू? ये नकटे सै, लाते ने बात करे कोनी माने। के करण लाग रही तमी? खड़े हो। आए बेटा। अरे कड़े जाओ यार, नहीं बेटा। आ रही हो तो तुम डूब के मरो। ना, क्या बात? डूब के मरो। रोटी, तमने हम पाणी का गिलास ना दिया, तू रोटी की बात करे। ए बहू, कड़े जाओ यार, नहीं। मरते भी कोनी। खड़े जाओ बेटा, खड़े जाओ। के बात है? खड़े होते हैं। अरे जमाए जी। क्या की बात है, बेइज्जती करवा हुआ था मैं। प्रेम ने कह दो भाई। हाँ बेटा, जमाए कोन बोल सको तो बहू आ गए। क्यों बोले? धक्के लगा रे। ए माँ, हमने घर बसाना है। हाँ, जैसे ना। सारे कोई राखो, बेटे भी ना। जल्दी जल्दी पैर टेक लो यार, आराम से टेक लाग नहीं सो। कट करो नहीं तारे। चल, चल अंदर, चल तू भी। आजा देवर। भगवान के घरां न्याय तो सै, फेर वारी सै। एक बार तो माणस न्यू सोच ले है, अक बेरा नी मन्ने के कर लिया अर मन्ने के पा लिया। न्यू कोनी बेरा, अक उसकी लाठी में आवाज कोनी, जब पड़ेगी ना, तो बेभाव की पड़ेगी। दादा, सारी बात तो ठीक थी, पर ये न्यू कुकर बनी, धक्के कुकर लाग गए? एक बात बता बेटा, जो गलत करेगा उसके साथ गलत ही होगा। हाँ, या तो है। अरे गौवां बाड़ा फूक्या था, हिंदू धर्म में गौ माता हो है। बिल्कुल दादा। अर गौ माता का बाड़ा फूक के न गौवां ने मार के के सोचे थे, अक म्हारा भला हो जाएगा? कद्दे भी ना हो बेटा। और दूसरी बात है, मेरे तो पोते थे वे, मैं उनका बुरा क्यों चाहूँ था अर क्यों मेरे बेटा का बुरा चाहूँ था? फिर मैं के करूँ, मैं मजबूर था। अर मैं जिद का न्यू कहूँ था, अक भगवान के घरां न्याय कोनी, अर इब न्यू कहूँ, न्याय तो सै उसका, फिर थोड़ा वारी करे रो, है ना, वार कर दे। ओ स्याणे माणस कहा करे, बोले, देर सवेर होया करे घड़ा पाप का फूटण में, देर सवेर हो जाया करे, घड़ा पाप का भरया हो ना फूट्या करे। फूटा तो करे। अर बेटा, एक बात बताऊं, इब घाम हो गया, जा घरां इब किमे काम कर ले, कहाणी तेरी घणी सुना दी। ठीक है दादा, जाओ। ठीक है बेटा, जा कर ले। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सब ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भगवान के घर में देर है, अंधेर कोनी भाई। अर हम तो या कहवांगे, कोई गलत काम करा है ना, उससे पहले सोच लो। वो किसी ने कह रहा कि बोले, किसी का दीवा बुझा के ना अपने घर में जलावांगे तो रोशनी कोनी होवे। एक बार तो राजी हो जावांगे हम, अक भाई हमने दूसरे का बुरा कर दिया और म्हारे घर में फायदा हो गया। फिर वो कहा करे ना, हर गोली दवाई जो भी ले ना पे, उसका साइड इफेक्ट हो है। और साइड इफेक्ट ना हो, हम तो या चाहवां हां। स्टोरी दिखाण का मतलब यो है, अक भाई स्टोरी में अगर हम किमे दिखावां हां तो थारे शिक्षा देवां हां, अक गलत ना करियो। एक दिन राजी हो जाओगे और फिर सारी उम्र दुख पाओगे। सारी उम्र दुख ना पाओ और एक दिन का दुख ओट लो, कोई बात कोनी। भगवान है, सब के बारे में सोचा है वो, किसी एक के बारे में कोनी। उसके सारे यहाँ पे, वो किसी एक का नहीं है। तो इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।